लोक भजन गायिका रउआ सबके बेटी एगो सामाजिक चेतना गीत गावे जा रहल बानी। आशा न पूर्ण विश्वास बा कि रउआ सबके जरूर अच्छा लगी, आशीर्वाद दीहु। कि जात पात पौआ पार्टी के कारण, जात पात पौआ पार्टी के कारण भारत के बुरा हाल हो गईल। कि जात पात पौआ पार्टी के कारण भारत के बुरा हाल हो गईल। करे कारण कलम कापी के जागे, एकरे कारण कलम कापी के जागे कान्हा पर कुदाल हो गई। होए करे कारण कलम कापी के जागे कान्हा पर कुदाल हो गई। सदविचारी के एकरे कारणवा जियल जिंदगी काल हो गई। सदविचारी के करे कारणवा जियल जिंदगी काल हो गई। गिनल चूनल के बगली भरत बा अधिकतर लोग कंगाल हो गई।